असलुम एवरी वन दिस इज़ मी अनीस रजा ज अस कंटिन्यूअस्लली लाइट के डिसस कर रहा उन मुख्तलिफ़े एस्पेक्ट्स अस उन डूँ अस लेंस पढ़ासी तेंस घड़न टाइप्स जान लेंस होंग् इमेज फॉर्मेशन कि उनका लाइट है वह कड़े तरीके से रिफ्लैक्ट थे ठीक है सो लेंस छा बेसिकली अ लेंस इज़ अ ट्रांसपेरेंट पीस ऑफ glass or plastic which reflects the लाइट when पास थ्रू इट ठीक है यानी लेंस एक अड़ो पीस है अड़ो ग्लास या प्लास्टिक जो हिस्सो है पार्ट टुकर है जै जने लाइट पास थे थी तो रिफ्रेक्ट थे थी ऐसा तो ठीक है ना तो उन यो लेंस लेंस ला जरूरी है तो वो ट्रांसपेरेंट जे या ग्लास गिलसल हो या प्लास्टिक जो हो लाइट गुजरे तो रिफ्लैक्ट थे ठीक असो लेंस है वो बेसिकली कं भी बे स्फेयर जो ठीक कं भी गोल शे जो हिस्सो अच्छा, जा है उन लेंस चाँ था उन लेंस टे तो अच्छा लेंस जहाँ चूं थााइप्स हैं अस कॉन्वेक्स लेंस था चुंता अस कॉन्केव लेंस चाऊं था ठीक सॉरी हाँ ही कॉन्वेक्स लेंस है ही दिसो दा ही स्फेयर में ये सांठ ही जो को हिस्सो आए जो को ब्लू ब्लैक पेन सा ही मार्क थल आए उन्हें क्या सां शेडो थल आ उन्हें क्या सां चाहूँ यो कॉन्वेक्स लेंस है जो को रेड पेन सा था, शेडो थला आ उन्हें क्या सां चाहूँ यो कॉन्केव लेंस है ठीक है याने चारों जो मकसद ही हुआ तो ये स्फेयर माई एक टुकरा है जिनके सां लेंस चाहूँ असां शायदि पहिरियां बि डिस्कस करे चुका आहियूं कॉनवेक्स लेंस ऐं कॉन्कैव लेंस खे ठीकु आहे हाणे कॉनवेक्स लेंस खे असां पहिरियां डिस्कस कंदासीं त कॉन्वेक्स लेंस छा आहे हाणे कॉन्वेक्स लेंस जेको आहे उनखे असां चऊं था त इहो कनवर्जिंग लेंस आहे कन्वर्जिंग छो था चऊं कन्वर्जिंग लेंस, लेंस इनजे करे चऊं था त छो जॾहिं बि उन मां लाइट जा रेज़ पास थींदा त उहो उनखे कनवर्ज कंदो यूनाइट कंदो एट्स वन पॉइंट ठीकु आहे उनजी ख़ासियत आहे त उहो उन्हनि खे यूनाइट करे उन्हनि खे गॾु करे तंहिंजे करे असां चऊं था त इहो कन्वर्ज़िंग लेंस आहे ठीकु अगरि उन जी शेप जी ॻाल्हि कयूं त बाबा शेप कीअं आहे कीअं सुञाणो त हीअ कॉनवेक्स आहे या कॉनकेव आहे त सिंपल इहो हूंदो त जेको कॉनवेक्स लेंस हूंदो उहो मिडल खां विच खां थुल्हो हूंदो उन जा जेके एजिस हूंदा जेके किनारा हूंदा उहे छा हूंदा थिनि हूंदा ठीकु आहे जे इहे हिन जा किनारा आहिनि तव्हां ॾिसो था थिनि आहिनि ऐं जेको पाट आहे हिन जो इहो जेको आहे थिकर आहे थुल्हो आहे ठीकु आहे सिम्पल इहो असांजो हुयो कॉन्वेक्स लेंस हाणे कॉनकेव लेंस खे अगरि ॾिसूं त कॉन्केव लेंस खे असां चऊं था त इहो डाइवर्जिंग लेंस आहे हाणे डाइवर्जिंग लेंस छो था चऊं डाइवर्जिंग लेंस इनजे करे था त जॾहिं बि इन लाइट पास थींदी लाइट गुज़रंदी त उहा छा टिड़ी पखिड़ी वेंदी ठीकु आहे लेट सपोज़ ही लाइट जा रेज़ आहिनि हीअ पास था त हीउ छा था इस प्रेड थी वञनि कन्वर्स थियनि था हीअ स्प्रेड थी वञनि थी <वे> था तंहिंजे करे असां इन लेंस खे नालो ॾिनो आहे त इहो डाइवर्जिंग लेंस आहे ठीकु आहे जॾहिं त अगरि हिते असां खणूं कॉन्वेक्स लेंस खे उन मां रेज़ पास थियनि थींदा त यूनाइट थींदा हिकु पॉइंट ते ठीकु तरीक़े सो तंहिंजे करे असां चऊं था त बाबा जेको कॉन्केव लेंस आहे उहो डाइवर्जिंग लेंस आहे उहो लाइट खे स्प्रेड करे छॾे थो पखिड़े छॾे थो कीअं सुञाणो उनजो शेप कीअं हुजे त हीउ जेको गौ आहे सो कॉन्केव लेंस आहे उनजो शेप कीअं हूंदो कॉन्केव लेंस खे सुञाण जी निशानी आहे त उहो मिडिल खां थिनर हूंदो सन्हो हूंदो ऐं उनजा जेके जे कनारा हूंदा ऐजिस हूंदा उहे छा हूंदा थिक हूंदा सिम्पल इज़ देट छो इहो हुयो कॉन्वैक्स ऐं कॉन्केव लेंस हाणे असां थोरो रे डयाग्राम ॾिसूं था उन डायाग्राम में असां इहे शयूं ॾिसंदासीं त बाबा इहे जेके मुख़्तलिफ़ हुन जूं पॉइंट्स आहिनि उनखे छा नाला ॾियूं था ऐं कहिड़ा नाला ॾियूं था असां ठीकु आहे हाणे सभ खां पहिरियां हीअ असां हिकिड़ो डयाग्राम ठाहियो आहे हीउ जेको लेंस असां रखियो आहे हिन खे असांखे ख़बर आहे त इहो कॉन्वेक्स लेंस आहे ठीकु आहे हिन कॉन्वेक्स लेंस जे बिल्कुलु सेंटर ते ठीकु आहे हिकिड़ी पॉइंट आहे जंहिंखे असां उहो पॉइंट डिक्लेयर कयो आहे हिते हीअ जेका सेंटर ते पॉइंट ॾिसो था जेको इएं खणी अचूं त लेंस से जो सेंटर आहे उन पॉइंट के असां चऊं था त इहो ऑप्टिकल सेंटर आहे ठीकु आहे उनखां पोइ हिक लाइन गुज़िरे थी बिल्कुलु हिन जे सेंटर, सेंटर एक एक मां ऑप्टिकल सेंटर मां हिकिड़ी विच ते हिकिड़ी लाइन गुज़िरे थी इहो रे फ़िलहालु न आहे लाइन आहे ठीकु आहे जेका कंहिं ऑप्टिकल सेंटर मां गुज़िरे थी इन लाइन खे असां चऊं था त इहा प्रिंसीपल एक्सिस आहे ठीकु मेन एक्सिस प्रिंसिपल एक्सिस ठीकु हाणे हीअ असां ॾिसूं था हीअ रेज़ आहिनि जेके रेज़ गुज़रनि था उन्हनि खे असां इंसीडेंट रेज़ चऊं था हाणे हीउ जेको मुड़े थो रे हिन खे असां चवंदासीं रिफ्रेक्टेड रे ठीकु आहे हाणे असां हिते ही हीउ ॾिसूं था हीउ पॉइंट इन पॉइंट खे असां चऊं था फोकल पॉइंट हाणे हीअ फोकल पॉइंट कीअं आहे इहा फोकल पॉइंट ईअं आहे त मिसाल जी ॻाल्हि जेके हीअ रेज़ अचनि था पैरल रेज़ अचनि था उहे छा था थियनि हिन पॉइंट ते जॉइन थियनि था हिन पॉइंट ते मिली वञनि था ठीकु आहे हाणे हिन पॉइंट ते जेको ही रेज़ पाण में मिलनि था ठीकु आहे जॾहिं हीअ रेज़ पैरल रेज़ हिकिड़ो अचे थो ऐं इहो जॾहिं हिन लेंस मां गुज़री करे रिफ्रेक्ट थी करे ठीकु आहे मुड़ी करे पॉइंट ते प्रिंसीपल एक्सिस ते पहुचे थो जिते हुन मीट करे प्रिंसीपल एक्सिस सां जिते हुन कट करे पॉइंट खे असां चऊं था त फोकल पॉइंट आहे या हिन खे असां चऊं था, था त फोकस ठीकु आहे फोकल पॉइंट चऊं या प्रिंसिपल फोकस चऊं अच्छा हाणे हिन प्रिंसिपल फोकस खां वठी हिन ऑप्टिकल सेंटर ताईं इन जो जेको विच वारो मुफ़ासिलो आहे उनखे असां चऊं था फोकल लेंथ ठीकु आहे सिम्पल फोकल लेंथ छा बाबा हीअ ऑप्टिकल सेंटर खां जेको डिस्टेंस आहे हितां खां वठी हीअ जेको मुफ़ासिलो आहे उनखे असां ऑप्टिकल सेंटर खां वठी प्रिंसिपल फोकस ताईं जेको मुफ़ासिलो आहे उनखे असां फोकल लेंथ चऊं था ठीकु आहे so, सो uh, मुंहिंजे ख़्याल में ऐसि ताईं क्लिअर हूंदो उनखां पोइ असां हुननि जी डैफिनेशन्स लिखियूं आहिनि जेके शयूं असां हिते डिस्कस कयूंसीं उनखे थोरो डैफिनेशन